फूलमती, कहाँ हस ओ? पानी आन तो एको गिलास, थक गेंव ना आज। ए फूलमती, फूलमती। ए फूलमती, फूलमती। मैं कहत रहेंव, कल डौकी डौका मन पितर घलो मिलाबो। हाँ। त का का सामान वामान लाने लागही, ते मोला बताबे त तो रोटी पीठा वो दुनियादारी बनाबो, त तो मिलाबो पितर हुआ। हाँ, हाँ। नहीं। हाँ, त कछु कहीं लागही त नारियल हुआ त हाँ। लाई जाथा। हाँ, धूप सूप हुआ। हाँ। कछु कछु लागही ते बता, रोटी का का बनाबो? रोटी तो बरा लागही, हाँ, बरा लागही, भजिया घलो लागही। काटन घलो बनाबो। काटन घलो बनाबो। हाँ, ए, बाजार ला सुस्की ले चाहिए। सुस्की ला? हाँ। हाँ, रांधबो गे, सुस्की नहीं रांधबो गे, सुस्की हाँ। पताल कलीर। हाँ। हाँ, रांधबो। नहीं। अरे बेटा मन, रसगुल्ला आन दिहा तो रे, मोर बर बाजार दे दिहा था। बाजार, चुप हो रे, चुपचाप सोत। काय डॉक्टर का देखाए, सर्दी बुखार मरत हे, रसगुल्ला खाही हे। हाँ, ठीक तो कहाथे वो। काय डॉक्टर बताए हन, ए दाहू आहे, देखे तो ओकरेच बा। काय मरत हे, सर्दी बुखार में अभी फेर रसगुल्ला खा के बता, कैसे करबे? अरे, कैसे करबे हो? बताओ, समझा तई चीज ला। रसगुल्ला खा कहाथे। पिता का, पिता मन खाबे। ले रे, बता, एतिक सामान वाला का का लागही तेला। उनका झोला लेके आ। झोला वाला लेके आ जा तो। लइका मन घलो आत होही, ओती तीनों टूरा मन कॉलेज गे हे। का का के टेंशन ला पाल पड़े। वाह रे दाई हो, तुम से दाई मैं जिंदगी भर में देखी। क्रिकेट के हाथ रे, इसलिए क्यों करते? खुश हो बेटा, खुश हो रे, तैसे तो बढ़िया रे। अरे बेटा, बेटा, हाँ। तुमन जैसे दाई ददा के मैं पापा ना, लेकिन भाई ला संभालो नहीं सकत था। अब मोर चप्पल गिर गया, का रे? बाप का जवान लड़ा भाई, मोला सुखा पे रहे। किधर? मोला सुखा पे रहे। ए, ए, भाई ला। ओए। समझा रे तो लइका मोला, यहाँ डोली कार के बेच बेच के मोला कॉलेज करवात हो, पढ़वात हो। अरे मन मोर जो जवान लड़ा आथे। अगा बाबू माँ, अतकी साल मर मर गे हे, ते मन बरा, भजिया, रोटी अउ पितर मिलात हे, अउ बई अतकी जिंदा हे, ते 10 रुपया रसगुल्ला खवा सकत नहीं हे। ठीक है, तो कहाथे बड़े भाई मोर बाबू। इसने दे दे तो बे, धिक्कार हे। इसने दे दे तो कोई हा। अरे बेटा, आँखी ल खोल देते मोर। सही कहाथे रे बेटा, हो, आँखी ल खोल दे हमन के। हाँ। अभी अउ कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला, दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूलो माँ बाप ला। झन भूलो माँ बाप ला। तो संगवारी हो, हमन के वीडियो पसंद आए हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिहा। तो संगवारी हो, जीते जियत दई के सेवा करना सबसे बड़े पुण्य काम हे। अउ वो मर गे के हमारा का 12 बजे बात है, सारा वो ठीक है, लेकिन जीते जियत दई के सेवा करना सबसे बड़े पुण्य काम। मोर छूटत हे परान गौकिन सिरतोनी।